होशाना टीवी के तमाम नाज़रीन को मेरी तरफ से बहुत बहुत सलाम। प्रोग्राम कैंपेन फॉर क्राइस्ट के साथ मैं हूं आपका होस्ट पास्टर पतरस अदीब। तो नाज़रीन, आज हम बात करेंगे तौबा के ताल्लुक से। एक इंतहाई अहम और खूबसूरत मजमून है। एक गिरता हुआ, गुनाह में डूबा हुआ शख्स तौबा करने के बाद फौरन खुदा से मिल जाता है। ये खूबसूरत बातें हम सीखेंगे, लेकिन मैं चाहता हूं कि अपने मेहमानों का तारुफ कराता चलूं। सबसे पहले जो आज के हमारे मेहमान हैं, पास्टर बोइस कैसल साहब, जिनका ताल्लुक बैतुल चर्च क्रिश्चियन टाउन शिवपुरा से है, और वो हमें खुदा के कलाम से सिखाएंगे। तो पादी साहब, मैं आपको प्रोग्राम में खुशामदीद करता हूँ। शुक्रिया जी। इसी तरह हमारे अगले मेहमान हैं पास्टर रोबेल पूल साहब, जिनका ताल्लुक जीसस क्राइस्ट फैमिली चर्च लाहौर से है, और ये भी अपने ख्यालात से और कलाम खुदा से हमारी रहनुमाई करेंगे कि किस तरह हम तौबा करने के वसीले से खुदा के यहाँ मकबूल नज़र होते हैं। तो पादी साहब, मैं आपको प्रोग्राम में खुशामदीद कहता हूँ। और इसी तरह हमारे अगले मेहमान जनाब पास्टर नाज़म बूटा साहब, दी बाइबल चर्च क्रिश्चियन टाउन शेखपुरा से ताल्लुक़ रखते हैं, और ये भी खुदा के कलाम में से आज हमारी रहनुमाई करेंगे ताकि हम सारे सीखें और बरकत पाएँ। तो पादी साहब, मैं आपको प्रोग्राम में खुशामदीद कहता हूँ। इसी तरह हमारे अगले मेहमान जनाब पास्टर आमर इबास साहब, क्रॉस विक्ट्री चर्च क्रिश्चियन टाउन शेखपुरा से ताल्लुक़ रखते हैं जी, और वो भी हमें कलाम खुदा की रोशनी में ये बताएंगे कि तौबा कितनी ज़रूरी है और किस तरीके से तौबा करने से एक गुनहगार खुदा की नज़र में मकबूल ठहरता है। आमीन। तो नाज़रीन, इससे पहले कि हम इन बातों के ताल्लुक से सीखें, तौबा के बारे में जानें, मैं चाहूँगा कि कलाम मुक़द्दस में से हम तलावत करें। रसूलों के ईमाल उसका 3 बाब उसकी 19वीं आयत मुकद्दसा हम तलावत करेंगे, और तलावत के लिए मैं गुजारिश करूँगा पास्टर नाज़म बूटा साहब हमारी रहनुमाई करेंगे। थैंक यू। आए किताब खुदा में से खोलेंगे अपनी तसल्ली और रहनुमाई के लिए, बढ़ोतरी के लिए मुकद्दस रसूलों के अमाल और उसका 3 बाब और उसकी 19वीं आयत। किताब खुदा के अंदर यूं लिखा है, इल्हाम में आया है, पस तौबा करो और रजू लाओ ताकि तुम्हारे गुनाह मिटाए जाएं, और इस तरह खुदावंद के हजूर से ताजगी के दिन आए। किताब खुदा का पढ़ा सुना समझा जाना हमारे लिए बाइस बरकत हो। आमीन। आइए हम अपने सरों को झुकाएं, अपनी आंखें बंद करें और दुआ मांगे। मैं गुजारिश करूंगा कि पास्टर रुबेल पूल साहब हमारी रहनुमाई करें। खुदा बाप, खुदा बेटी, खुदा रूह कुद्दुस के नाम से आमीन। ऐ जिंदा आसमानी बाप, प्यार बड़े खुदा, तेरा शुक्रगुजार हूँ इस वक्त के लिए, तेरा शुक्रगुजार हूँ। आज का कलाम जितनी भी जाने खुदावन सुने, हर एक ज़िंदगी के लिए बाइस से बरकत हो, और तेरे खादमों के लिए बरकत चाहता हूँ खुदा, यीशु मसीह के नाम से आमीन। आमीन। तो नाज़रीन, आज खुदा के खुदाम हमारे दरमियान मौजूद है ताकि अपनी कीमती आरा से और वो अलूम जो खुदा के कलाम में से वो रखते हैं उससे हमें फैयाब करें। आज के हमारे पहले मेहमान पास्टर बोइस कैसल साहब यहाँ पर मौजूद है, और मैं उनसे गुजारिश करूँगा कि तौबा के ताल्लुक से हमें बताएं और सिखाएं ताकि हमारे नाज़रीन ये बातें सीख कर बरकत पाएँ। जी पादी साहब। थैंक यू ब्रदर जी। खुदावंद यीशु मसीह के ज़िंदा जलाली कुदूस नाम में आप सबको सलाम। मैं शुक्रगुजार हूँ होशाना टीवी का कि जिन्होंने ये मौका बख्शा कि खुदा के कलाम की बातें लोगों तक पहुँचाई जाएं ताकि मसीह के बदन की तरक्की का बाइस बने। आमीन। पास्टर साहब, जैसे आप तौबा के ताल्लुक से बात कर रहे थे, चूँकि आज का हमारा जो मजमून है ये तौबा के ताल्लुक से है। जी बिल्कुल। तो ये ऐसा मजमून है, इतना बड़ा मजमून है कि जितना भी इसके बारे में बयान किया जाए ये कम है। तो भी मैं अपनी नाक़िसुल अक्ल रखते हुए कोशिश करूँगा कि जो भी कुछ मुझे आता है वो दुनिया के सामने लाऊं ताकि ये बरकत का बायस बने और लोग इस कलाम को सुनकर तौबा करें। अजीज़ों, जिस तरह हवाला हमने पढ़ा है कि बस तौबा करो और रजू लाओ ताकि तुम्हारे गुनाह मिटाए जाएं, और इस तरह खुदावंद के हुजूर से ताजगी के दिन। आज जो वक्त है इसमें
एक काम होता है, यानी तौबा ही होती है, सिर्फ तौबा नाम की रह गई है, अमल से हमारी तौबा नजर नहीं आती। कलाम कहता है तौबा करो और रजू भी लाओ साथ। पुराने अहदनामे में जब हम जाते हैं तो लोग तौबा करते थे, कुर्बानियों के पाबंद थे और तौबा करते और कुर्बानियों के को गुजरानते और फिर वो दोबारा गुनाह की तरफ आ जाते। यही आज हमारी हालत बनी हुई है। हमें देखना है कि किस तरह खुदा किस तरह की तौबा चाहता है। जी जी। तौबा के बारे में जब हम देखते हैं तो इब्रानी में बहुत सारे अल्फाज इनका बयान किया गया है। जी जी जी। नाहाम एक लफ्ज़ है इब्रानी में जो तौबा के लिए इस्तेमाल किया गया है। जी जी। इसका मतलब है कि पछताना, बाज आना, मुड़ना, और शुभ लफ्ज़ भी इस्तेमाल किया गया है। इसका मतलब भी यही है, फिरना, वापस आना, गुनाह की तरफ से हटकर खुदा की तरफ मुड़ना। अजीजो, जब हम देखते हैं तौबा के मुतालिक तो जब से गुनाह दुनिया में आया, तौबा की इंसानों में ज़रूरत को महसूस किया। खुदा ने चाहा कि इंसान तौबा करें और मेरी तरफ फिरें। और एक और बात हम देखते हैं कि जब गुनाह दुनिया में आ गया तो दो ग्रुप बन गए। जी जी। एक खुदा का ग्रुप बन गया, एक अबलीस का ग्रुप बन गया। और जो कौवा है, कौवे के बारे में जब हम देखते हैं तो ये अबलीस के ग्रुप की बड़ी ज़बरदस्त नुमाइंदगी करता है। जब उसको मौका मिला कि नूह की कश्ती में जाए, और इसी तरह ईमानदार को जब मौका मिलता है कि वो तौबा करे, कोई शख्स अगर तौबा करता है तो वो एक तरह से खुदावंद के पास आ जाता है, हुजूरी में आ जाता है। लेकिन फिर वो जो है वो वापस मुड़ जाता है। उस कौवे की मानत कई बार उसकी हालत होती है, वो रजू नहीं लाता, उसकी फितरत में तब्दीली नहीं आती। इसलिए हवाला जो है बार बार ये बात कहता है कि तौबा, सिर्फ तौबा ही काफी नहीं बल्कि रजू भी लाना। जी, इसके बरक्स जब हम कबूतरी की जिंदगी पर गौर करते हैं तो हमें बड़ा ही मुस्बत पहलू नजर आता है। बिल्कुल कि वो उसको जब नूह ने उड़ाया तो वो गुनाह पर उसने पंजा नहीं टेका, बल्कि वो वापस आ गई। आज कलाम में मैं आपके सामने 3 मुस्बत किरदार रखना चाहता हूँ। जी जी। पहले नंबर पे नैनवा के लोगों के बारे में देखेंगे। नैनवा के लोग जो थे वो गुनाह में घिरे हुए थे। जब तौबा की मनादी की गई तो 3 काम हुए। उन्होंने कलाम को सुना, उन्होंने तौबा की, और उसके बाद वो रजू भी लाए। और फिर हमें मिलता है कि खुदा ने उनके गुनाहों को माफ किया। बेशक नैनवा बाद में बर्बाद हो गया, फिर गुनाह में गिर गए वो, लेकिन उस वक्त उनके गुनाहों को माफ किया गया, क्योंकि यूना ने मनादी की कि 40 दिन में नैनवा बर्बाद किया जाएगा। तो उस मनादी का उन पर असर हुआ। और दूसरा पहलू जो मैं रखना चाहता हूँ, मुशरफ बेटे के वाले से। मुशरफ बेटा जब अपना सब कुछ बर्बाद कर चुका तो उसने पहले सोचा, इस बात को सोचा, उसने तौबा के बारे में सोचा, उसने तौबा की। उसने ये नहीं कहा कि मैं यहाँ पर किसी का गुलाम बन जाऊंगा या किसी का मजदूर बन जाऊं। उसने एक बड़ा ही जबरदस्त पहलू सोचा। उसने कहा मैं अपने बाप के पास वापस जाऊंगा, और उस पर उसने अमल भी किया। वो रजू लाया उस बात, और वो अपने बाप के पास वापस गया। बेशक उसने ये दरखास्त की कि मुझे अपने नौकरों जैसा ही रख ले, लेकिन बाप ऐसा नहीं करता। वो अपनी फितरत का मालिक है बाप, वो अपनी खूबियों को ऐसे इस्तेमाल नहीं करता। वो उसने बेटे को बेटा ही बनाया। आज भी हमारी हालत ऐसी है, कई बार हम तौबा तो करते हैं लेकिन खाली नाम की तौबा होती, बस रजू नहीं लाते। हमें रजू लाना बड़ा ज़रूरी है। और तीसरा हम देखेंगे बड़ा ज़बरदस्त, सलीब पर जो उस वक्त जानकनी की हालत में यीशु मसीह भी थे, 2 डाकू भी थे। जी बिल्कुल। और जो एक डाकू था उसने क्या अपने लिए तजवीज़ किया? एक डाकू ने दोज़ख तजवीज़ की। वो अपने गुनाहों का उसने जो था वो समर पाया, लेकिन एक डाकू ने फिरदौस को हासिल किया। जबरदस्त बात। वो वहां पर
اس نے صرف توبہ نہیں کی بلکہ وہ رجوع بھی لایا. جو بھی لایا. اور جب ہم دیکھتے ہیں کہ جب سے یسوع مسیح دنیا میں آئے اس وقت ہمارے لیے توبہ کے ساتھ نئی زندگی کا بھی ہمیں پریویلیج ملی. جی جی بالکل. اور خدا نے ہمارے لیے یسوع مسیح کے وسیلہ سے نئی زندگی کا بندوبست کیا. اسی لیے تو ڈاکو کو نئی زندگی ملی. تو یسوع مسیح نے کہا تو آج ہی میرے ساتھ فردوس میں ہو. وہ آج یا کل کے بارے میں یا کوئی ٹائم نہیں اس کو دیا, بلکہ اس نے کہا تو آج ہی میرے ساتھ فردوس میں. یاد رہے عزیزوں کہ ہم توبہ تو کریں, توبہ تو کرنی چاہیے, لیکن رجوع بھی لانا. ٹھیک ہے. تو توبہ جو ہے میں سمجھتا ہوں ایک لحاظ سے ایک نیت کی تبدیلی کا بھی نام. جی بالکل بالکل. نیت کی تبدیلی کا نام. متی 21ویں باب کی 28 تا 32 آیت میں ہمیں ایک سٹوری ملتی ہے 2 بیٹوں کی اور ایک باپ کی, کہ جب پہلا بیٹا جو ہے وہ کہنے لگا کہ میں پاکستان میں کام نہیں کرنے جاؤں گا, انکار کر دیا. لیکن بھائی صاحب دیکھیں کتنی زبردست اس میں کردار کی ایک تبدیلی نظر آتی ہے. وہ بعد میں پچھتایا, صرف پچھتایا ہی نہیں بلکہ اس بات پر اس نے عمل کیا, وہ رجوع لایا. وہ پاکستان میں کام کرنے کے لیے گیا. لیکن آج کل ہماری حالت ایسی ہے کہ ہم باپ کو بھی ان باتوں سے مطمئن کیا ہوا ہے. ہم کہتے ہیں اچھا خداوند یہ ہو جائے وہ ہو جائے, آنسو بہاتے ہیں توبہ کے لیے. آنسو بھی جس طرح عیساؤ نے آنسو بہائے, لیکن اس نے کلام کہتا ہے کہ اس نے آنسو بہا بہا کر جو ہے توبہ کرنے کی تلاش کی, لیکن اس نے توبہ نہیں کی. ٹھیک ہے. یہوذا اسکریوتی بھی اس کا بھی یہی حال تھا. وہ پچھتایا, صرف کلام میں پچھتایا لکھا ہوا ہے, لیکن اس نے توبہ نہیں کی. اسی طرح آج ہماری حالت بھی ایسی ہے کہ ہم کئی بار اس کوے کی مانند ہو جاتے ہیں جو اپنے گناہ کی دنیا میں واپس لوٹ جاتا ہے. ہمیں چاہیے کہ ہم توبہ کریں اور رجوع بھی ساتھ لیں. سو خداوند اس کلام کے وسیلہ سے, اس خیال کے وسیلہ سے ہم سب کو برکت دے. شکریہ پاشر صاحب. تو ناظرین ہم نے غور کے ساتھ سنا اور پادری صاحب نے بائبل مقدس کی ان باتوں کو, خیالات کو, تصویروں کو ہمارے سامنے پیش کیا جس میں حقیقی توبہ کا تصور ہمارے سامنے آتا ہے اور اس توبہ کا تصور بھی ہمارے سامنے آتا ہے جو وقتی ہے, جس میں رجوع لانے کا تصور نہیں ہوتا. تو میں سمجھتا ہوں کہ آپ نے یقیناً برکت پائی ہوگی اور حقیقی توبہ کرنے کے لیے آپ یقیناً تیار ہیں اور تیار رہیں گے. سو اسی طرح ہمارے جو آج کے اگلے مہمان ہیں خدا کے خادم پاسٹر ربیع الپول صاحب, وہ ہمیں سکھائیں گے آج خدا کے کلام کی روشنی میں کہ توبہ کیوں کر ضروری ہے اور بائبل کی روشنی میں توبہ کی کیا اہمیت ہے. جی پادری صاحب. یسوع مسیح کے قادر اور جلالی برکت نام میں میری طرف سے آپ سب کو سلام. جیسے کہ ابھی جو توبہ کے حوالے میں ہم سیکھ رہے ہیں, خدا کا بندہ پطرس رسول یہ بات یعنی کہ وائس کر رہا ہے, پیغام دے رہا ہے کہ وہ کہتا ہے کہ آپ نے مسیح کو تو یعنی کہ آپ نے یعنی کہ اس کے لیے یعنی کہ دکھ اٹھایا, آپ کی خاطر اس نے جان بھی دی ہے, تو ابھی آپ توبہ کیوں نہیں کر رہے؟ وہ کہتا پاس کا مطلب آخر آپ کو توبہ کرنے کی ضرورت ہے. توبہ کا مطلب ہے اپنی زندگی کو یعنی کہ پرانی زندگی کو ترک کرنا, واپس مڑنا. اور ہم دیکھتے ہیں کہ یہاں خدا کا بندہ کہتا ہے کہ توبہ کرنی, پہلے ہم نے سب سے پہلے توبہ کرنی ہے, اپنی غلطی خطاؤں کا اقرار کرنا ہے اور پھر رجوع لانا. رجوع لانے کا مطلب پیش ہونا ہے خدا کے سامنے. خدا کے سامنے پیش ہوں گے تب ہی ہمارے گناہ مٹائے جا سکتے ہیں, ہمارے معاف ہو سکتے ہیں. آج ہمیں توبہ کیسے کرنے کی ضرورت ہے؟ جب آپ توبہ کریں گے پھر آپ خدا یسوع مسیح کے سامنے پیش ہوں گے تب ہی آپ کے گناہ معاف ہو سکتے ہیں. ویسے آپ کے گناہ معاف نہیں ہو سکتے. یہی بات خدا کا بندہ پطرس رسول یہ کہتا ہے کہ ابھی آپ کو توبہ کرنے کی ضرورت ہے. توبہ کریں گے, رجوع لائیں گے, اس کے سامنے پیش ہوں گے, پھر آپ کے گناہ معاف کیے جا سکتے ہیں, ورنہ آپ کے گناہ معاف نہیں کیے جا سکتے. کیونکہ یسوع مسیح نے تو آپ کے لیے جان دے دی ہے, آپ کے لیے کفارہ دے دیا ہے. اور ابھی آپ کو بحالی کیسے مل سکتی ہے, کیسے آپ کو خوشحالی مل سکتی ہے؟ جب آپ توبہ کریں گے,
توبہ کریں گے, رجوع لائیں گے, تب بھی آپ کے گناہ مٹائے جا سکتے ہیں. جی بالکل. اگر آپ کے گناہ مٹانے کے لیے پہلے آپ کو یسوع مسیح کو قبول کرنے کی ضرورت ہے. آج ہمیں چاہیے کہ دنیا میں جتنے بھی بیٹیاں بیٹے ہیں پہلے یسوع مسیح کو قبول کریں, یسوع مسیح کے قدموں میں آنے کی ضرورت ہے. پہلے وہ توبہ کریں, توبہ کا اقرار کریں. آج ہم دیکھتے ہیں کہ دنیا میں بہت سے ایسے لوگ ہیں جو عارضی توبہ کرتے ہیں, نام کی توبہ کرتے ہیں, اور کلام میں لکھا ہے یہ لوگ ہونٹوں سے تو میری تعظیم کرتے ہیں مگر ان کے دل مجھ سے دور ہے, کیونکہ یہ توبہ عارضی کر رہے ہیں. وہ کہتے ہیں کہ جی ہم نے توبہ کی ہے. توبہ اس طرح کی نہیں ہے کہ نشہ بھی کرنا ہے, چوری بھی کرنی ہے, سارے کام کرنے ہیں تو ہم کہتے ہیں کہ توبہ کرنی ہے. ہم کلیسیا میں دیکھتے ہیں کہ جی میں نے توبہ کی ہے, مگر وہ پھر بھی وہ پرانی زندگی میں کام وقت گزار رہے ہیں. اور کیسے ان کی زندگی میں یہ بات کہتے ہیں کہ تاکہ تمہارے گناہ مٹائے جائیں, اسی طرح خداوند کے حضور تمہارے تازگی کے دن آئیں. تازگی کے دن ہماری زندگی میں کیسے آ سکتے ہیں؟ ہر انسان کی خواہش ہوتی ہے کہ میری زندگی میں بحالی ہو, میری زندگی میں برکت ہو, میری زندگی میں خوشحالی ہو. کیسے آ سکتی ہے؟ تازگی کے دن یہ ہے کہ جب آپ توبہ کریں گے, رجوع لائیں گے اس کے سامنے, اس کے قدموں میں جھکیں گے, آپ کے گناہ مٹائے جائیں گے, پھر آپ کی زندگی میں تازگی کے دن ہے. اور ہم دیکھتے ہیں کہ خداوند کے حضور, یہاں لکھا ہے پطرس رسول کہتا ہے خداوند کے حضور سے تازگی دن, ایک تازگی دن اس دنیا میں ہم رہ کر تازگی دن ہماری زندگی میں ایک وہ تازگی دن ہے کہ ہم خدا کی بادشاہ میں داخل ہو سکتے ہیں, ہمیشہ کی زندگی پا سکتے ہیں. یہ شکریہ پاسٹر صاحب آپ کی ساری شیئرنگ کے لیے, اور خوبصورت انداز میں پرجوش اور جشیلے انداز میں آپ نے ہمارے ناظرین کو محسوس کیا خدا کے کلام سے. تو ناظرین, پادری صاحب ہمیں یہ سکھا رہے تھے کہ خوشحالی حقیقتاً توبہ کے ساتھ مشروط ہے. تو ناظرین یہاں پر لیتے ہم چھوٹی سی بریک, کہیں مت جائیے گا, دیکھتے رہیے تاکہ آپ برکت پائیں.